बोला बोला पुस्तक धारिणी की मैया से करवई होला सरस्वती मैया से करवई होला मैया से करवई होला चाहिए गे मैया कॉपी कलम लेके टाइम से हम कौले जगे चाहिए गे मैया कॉपी कलम लेके टाइम से हम कौले जगे सरस्वती मैया से करवई होला पढ़े में हो जइबै ते जगे सरस्वती मैया से करवई होला पढ़े में हो जइबै ते जगे मैया से करवई होला सरस्वती मैया से करवई बोला बोला सरस्वती मैया की बीना बाली हंस चढ़ के अखिन आशाकुला में एही से पूजा हो है सागरो चमेलिया के फूला में चमेलिया के फूला में बीना बाली हंस चढ़ के अखिन आशाकुला में एही से पूजा हो है सागरो चमेलिया के फूला में लिखे ले सबसे पीछे शुरू कैलिए तो छूट गया ढेर हमरो पे जगे लिखे ले सबसे पीछे शुरू कैलिए तो छूट गया ढेर हमरो पे जगे सरस्वती मैया से करवई होला पढ़े में हो जइबै ते जगे सरस्वती मैया से करवई होला पढ़े में हो जइबै ते जगे मैया से करवई होला सरस्वती मैया से करवई बोला बोला हंस वाली की मैया से करवई होला हाथ जोड़ के गावे निवासावा तोहरे दरबार में ज्ञान दे दाइसन हे मैया छा जाइए बिहार में छा जाइए बिहार में हाथ जोड़ के गावे निवासावा तोहरे दरबार में ज्ञान दे दाइसन हे मैया छा जाइए बिहार में विद्या वाली मैया जोता ज्वाली मैया हालिस दिमगवा में भेज दे विद्या वाली मैया जोता ज्वाली मैया हालिस दिमगवा में भेज दे सरस्वती मैया से करवई होला पढ़े में हो जइबै ते जगे सरस्वती मैया से करवई होला पढ़े में हो जइबै ते जगे।